तेरी के, 10-11 पाँव रे। फेर आगा देख के चाल्या हो। बेरा नी। फट रे झोला कानी त्योर तेरा। किमे बंडा होगा, कोनी आवे। बंडाण ने क्यों अड़ मैं टूम ले रही सूं, घर ने चाल, जिसका सै उसने मिल जाएगा। हाँ, बेरा नी मिलेगा, कोन मिले किमे। उरे पाड़ ले। दसा दिया सारा पां। टूट गए गोडे जमा। अरे राम रे। एक काम करिए। के करूं? भीतर पाछे जाइए और पाणी पाछे पिए। पहले इस झोला ना खोल, मेरा के दिया है, दिखा। क्यों, तेरा देण ना कोई ब्याह में जा रहा था, अक ओड़े ढुका पर चढ़या था? रे, ढुका पर चढ़ने की क्या बात है? इतने दिन में गया था, धोती कुर्ते का तो हक सै। मेरी बात सुन ले, भतीजे का ब्याह था, जिब धोती कुर्ता खंडवा आया, जापे पे गई, जिब भाभी ने दिए धोती कुर्ता। क्यों, इब कौन से उसमें जा रहा था? रे, रे। 2 घंटा खातर मिलण गए थे। अरे फिर मन्ने क्यों लेगी तू बहका के? रुपये दे रखे 500, चाहे ईब ले ले, चाहे डट के ले ली। 500-300 रुपये तो मेरा भाड़ा लाग गया, मैं अर फिर केले ले गया, मेरे तो वो भी पूरे कोनी होए। बाबू, गर्मी में तो आए हो, पाणी पी लियो नी, क्यों लड़न लाग रहे हो? ए बेटे, इसकी तो आदत है। सुने, क्यों लगाए तन्ने 300 रुपये? हैप्पी कार्ड के काम आओगा? उससे टिकट कटवावे रे, अठन्नी भी ना लागे रे। रोडवेज तो जाओ 2 घंटे में और प्राइवेट चाल 15-15 मिनट में, उसे की बाट देखी जाऊं मैं। फिर ना बाट देखा तो क्यों हो रहा कच कताने? बाट देखा है बस की, और टिकट कटवावे रे हैप्पी कार्ड तै। बाबू, किते जाओगे नी तो किराया तो लगेगा, क्यों रोण लाग रहे हो? किमे मान सम्मान तो करया होगा उनने। हाँ, हाँ बेटी, सवेरे पहली जा लिए थे, तेरी मामी ने गर्मा गर्म तो रोटी पोई, दही और किते रायता, और फिर किते हलवा, चूरमा, इतना सौदा अड़ा दिया, मैंने कुछ खाया भी ना गैस पे। बेहुदी, यो तो मैं मेरा घर खाऊंगा ना हूँ, और तेरे गल्ला लद के गया, इस तै आच्छा मैं चार बाजी तासां की मारूं रे। बाबू, ताश तो रोज ही खेले, रिश्तेदारी में जाना भी चाहिए, हैं? सारे गुणगान करे भी आज बटेऊ आ रहे हैं। और बेटी, एक बात और भी तो सै न, बटेऊ तो और भी सै, उनकी तो जात भी कोनी पूछते। या तो मैं भली सूं ना, जिब तेरी इज्जत हो रही सै। ना कोई ना पूछता, कोई बाड़ का बथुआ ना बटेऊ को आजकल। कड़ा ही करी फिर मेरी इज्जत है। और के इज्जत होया करे? ये धोले परणे तो इज्जत ना होया करती, समझ गया? ले बेटी। भर लिया ही बैग, मेरा तो एक पुर भी कोन दिया। कोई ना बाबू, आप घर तै सिमा लेंगे। घर तै किस में ले? 500 का दे रखा कोरा कोरा। अच्छा, 500 में तो मेरा खंडका भी कोनी आंदा। और जो केले ले गया और ले गया, भाड़ा भी कोन सट्या मेरा तो। सब उन्ने पे पूरे करवाओगा के? बाबू, उनके सारे घर चाल लगा के अपना। हाँ बेटी, जा तू धर है ना उड़े। हाँ, ठीक सै बेटी। अरे, के ये रांड के कोन माथा लगदा, जाऊं हूँ मैं तो। जा क्या नहीं, और सुन के जागा खरी खरी। बहू तो नुए टपाई थी, मैं कहा साला ने सुनाऊंगी अड़े, चाल पड़या डर के ने। कोन मिला इनका आगे। आप तो किमे काम करता कोनी, सारा काम मन्ने करना पड़ा है। के हो रहा है? पा फोड़ दिया इसने मेरा। इसने के पैर फोड़ दिया? पा पे पा धर दिया। फिर इसके नीचे पैर टेकना जरूरी था, पैर पे पैर धर दिया। मैं कहूँ फालतू बकवास ना करे, काम करूँ थी ओड़े ठीक से। ये पैर के साड़ी आ जाए घेर में, काम करने के ढंग है कितने ही है? हाँ, तो मन्ने कोनी करना इन लंगारा का काम, ठीक से, बेच दे इन्ने। यो गड्ढो है ना, नुए फ्री में कोनी आंदा, बाहर ते लेवांगे ना, 80 रुपये किलो देऊंगे, कदे चिंता में रह रही हो। फिर कमा ले, बाहर ते ले लिए, इनका करके भी तो काढ़े है। ना तेरा बाप मंगवा लिए। मेरा ना बाप पे ना जावे, समझ गया? फिर उरा रहोगी ना, तो काम भी करना पड़ेगा। बोल बोल काम कर ले। मैंने कह दी ना, कोन्या करूं। क्या तो कोनी करे? अरे घणा फालतू बोलेगा ना, तो घरा चली जाऊंगी अपने। घरा तो बिक जाएगी, उल्टा नहीं ना इस घर में पैर नहीं टेकण दूंगा, कदे चिंता में रह रही हो। मैं तो राजी भी कोनी उरा पैर टेके ना, मेरे पे ना होई ना धंधा। अरे तोड़िए तू मुंह बा के आओगी, नु कहोगी मेरी भाभी मेरे छो में आवे है। कोने आंदी, ठीक से, घणे लाड करे है मेरे ते। हाँ, करे है लाड, मन्ने बेरा से, ई पाछे गई थी, 2 दिन में आई ली उल्टी। तो उरा काम कोन था, जद आई थी मैं तो। हाँ, कोनी था काम। तू करे था फोन पे फोन, आ जा, आ जा, तेरा जी ना लग गया। ढंग से रे। ले ले, मैं के तेरा सांस रोकूं हूँ? अरे सांसें रोक रख्या तने, किमे काम करना हो तो कर ले, नहीं यो राह पड़ा, जा भाज घरा। तू ये कर ले, मैं तो जाऊं हूँ। ठीक से, तू पिए सांझ में दूध, मैं देखूंगा तने। बेसुरे ही नोई गिर देगी किते किते के में हो, बता। रीना। हाँ। रुपये कितने? कौन से रुपये? अरे जो खाते में पड़े थे वे। तो खाते वाले रुपया का मन्ने के बेरा? यार और किसने बेरा है? एक बात बता, खाता अपना दोनों का है, तो क्या तो तन्ने बेरा, क्या मन्ने बेरा? हाँ, या बात मैं मान गई, खाता जॉइंट सै, पर मन्ने रुपया का के काम है? और काम होगा तो मैं तन्ने बताऊंगी, जब पाछे की मैं कार्रवाई करूंगी। देख, फोन पे तेरा फोन में चल रहा है, एटीएम तेरे धोरै है, और रपिये तेरे में रोल सै, तू बता दे। फोन पे की हिस्ट्री तू मेरे फोन में जाके चेक कर ले। घर तै बाहर मैं गई कोना, या बात माँ तै जाके पूछ ले। हैं? बिना घर तै बाहर जाए तो रुपये भी नहीं लिकड़ सकते। तो ये रुपये गई कित? तो वो तो कहूँ, बैंक बुंक आले तै पूछ, उनने रोल राल कर दी होगी। उन्हीं धोरै तो आया हूँ मैं, उनने साफ जवाब दिया है, अक कढवाए हैं रुपये। उन पर तो भरोसा हो गया तने। तुम ये झूठ क्यों बोले? उन्होंने तो हिस्ट्री दिखा दी, ले भाई चेक कर ले भाई। तो मैं भी तो दिखाण लग रही हूँ, देख ले फोन पे की हिस्ट्री। मेरी बात सुन ले, खाता जॉइंट है ना वो, उसमें मैं तेरे बिना रुपये नहीं कढवा सकता, रुपये तू कढवा सके एकली। ये तो एक काम कर, हटवा इस खाता खुत्ते ने, देखे ना ले, तीसरे दिन उलाहना दे दे है, खाता जॉइंट सै, खाता न्यू सै, जब मन्ने कढवाए नहीं रुपये। तो रुपया का के आग लगी? मैं न्यू कहूँ, देख सच्ची सच्ची बता दे, मैं आड़े थे धरण लग गया ना, फिर सारी पटर पटर बोलेगी। देख छो में ना आवे, शांति तै काम ले। और मेरा फोन ना चंपा ले रही थी, कदे गलती तै उस धोरै किमे दब गया हो। मैं अनपढ़ कोनी, फद्दू बनाने की कोशिश ना करे। उसका पिन तन्ने बेरा है, अक अगली ने भी बेरा है? अरे घणी शाणी है वा, ठीक है, दिखण दिखण की सूधी लागे है, बड़ी तेज खोपड़ी है। जब भी मैं फोन फान यूज करा करती ना कि मैं ऑनलाइन ऑर्डर आर्डर करना हो, ए they knew झुक झुक के देखे जा फोन में वा। अरे तेरी या तो हो तो उसने दिखा के करा किमे। तो मेरा मन मनो चोर थोड़ी था, किस तरह का बड़ा कांड कर देगी वा। देख मन्ने कोनी बेरा, मेरा रुपये ल्या दे। मैं कित तै ल्या के दूं? और मेरी माँ का लोग ल्या के देगा। तो लिए कोनी मन्ने। मन्ने काम था पैसा का। छो छो में मरती मारन लग रहा हूँ, गिट्टी गुट्टा दे दे। मारा तो है कोनी, मैं इधर भी दूंगा। देख मैं बीपी हाई मत करा, बताऊं हूँ। ते बीपी हाई कोनी करदी, मैं न्यू कहूँ, अक मन्ने लिए होंदे तो देख, तेरा और मेरा किसने बांटा? हामी भरे ना लियो है, मैं बता, चोरी थोड़ी है। मैं कौन सा कुएं में पड़ूं जाके? किस पे उधारे मांगदा हूँ मैं रुपये? अरे घरां रुपये होंदे सुहांदे भी मांगता हो गया, देखिए। तेरे बाबू ते तेरी माँ तै पूछ ले, होंगे उन धोरै। सही है, यो बढ़िया काम है। तो बता, मैं ले हुए तो नाटूं थोड़ी है। तू न्यू कर, पहला तो तेरा फोन दे, कड़ै है वो? वो घरां ही धरया है। मैं सारा उसमें तै सारा सौदा काटूंगा, एटीएम भी मैं रखूंगा, अर बैंक में चालिए मेरे गेल, तेरा नाम हटवाऊंगा और तै। हाँ तो ठीक सै, हटवा दे, मैं के न्यू कहूँ ना हटवावे, बकवाद लाग रहा करण, जबकि मैं करे कोनी। मारवाड़ा। हाँ, मैं कहीं गया। गिट्टी गुट्टा दे दे, रात कटे। अरे तेरे तो घट्टी में भी उठा कोन जावे, खा खपड़ा नहीं कर छाननी सी। देखे सारे जने उलाहने दे जाओ मन्ने खान पीन के। ले हर चाकी तो रखड़ी पाओगी, ये सुक्का चुन गई फाके मारा है। तो चाकी तो न्यू खड़ी थी, पीसना था, देखा तो मैं छोड़कर चली गई, वो अपने देखिए। इनने भी खा ले। इनने भी खा ले, काम भी मैं करूँ, सुणूं भी मैं। और मेरी माँ का लोग सुनेगा। माँ का लोग सुनेगा, इसे कितने रुपए लिकड़ गए तेरे? मैं तेरे मैंने बात नहीं है, हाँ, 1 घंटा मैं सुनने लग रही हूँ। आगे लो, चल। तो ये आगे लो, बैंक में चल, तू बैंक में चल। मैं के तेरे ब्याही ना रही, ऐसा काम कर रहा है मेरी गेला। बजा बजा के लाया था। माए। हाँ, माए। के हो रहा सै? 5000 रुपये इसके लिकड़े खाते में तै, नाम मेरा टेके लग रहा है, मन्ने चोरी कर लिया, बता। बात तो तेरी है करे रही है, और कोई कोन करे। मैं न्यू कहूँ मन्ने कोन करे लोग किमे। माँ, मैं न्यू कहूँ तो क्या मेरा हाथ मर मरा जाएगी, इस पर हाँ भरवा दे पीछे की। तू एक बात बता, घर तै कितने बार गई मैं? भाई, मन्ने ना बुलाओ बीच में, मैं साची कह दूंगी, फिर या उछलेगी। तो माँ, तू क्या डर रहा है? जो वा सच्ची बात सै, वो बोल, इसने तो मैं आप देख लूंगा। सुन ले तो भाई, फिर तो धोरै खड़ा है तो सारे दिन फोन टिक टिक चल सै और पार्सल वाले बालक आ जा सै। और तू तो न्यू कह थी, अब के नाम है, या छेड़ा है फोन ना, इसने करे है। तो देख लिया रे, फोन का दी रही बात पार्सल की, 5000 का थोड़ी किमे मंगवा लिया, मैं तो ये तो 100-50 का टुच मुच मंगा रू बस। स्याणी ना बने। मैं कुछ छेड़ दिया? ए चुप, छेड़न की ना कही, मैं न्यू कह दी हूँ, देख लिया करे के मेरा 5000 ठा के कोई गलती तै आंगली उंगली दब गई हो। ना, ना। मैं न्यू कहूँ, फिर पापा चाले, तू नाश करवाओगी। मैं क्या करूँ? मैं क्यों नाश करूँ? क्या? तुम नहीं लिए अपने? मैं लिए कौन से दे? तू पढ़ ना हो रही सभी। आ पर, आ पर। ताऊ जी, मैंने थारा फोन कोन देख्या, ना इसका देख्या। मेरा नाम ना भाई, देखण की जरूरत है कोनी, 24 घंटे इसका हाथ में तो फोन ने कोन छूटता। तो मेरा फोन कोन छोड़दी, मैं जाता खाना, नहाना, हगना सारा फोन पे करे। हाँ, सबके मैं फोन पे हूँ। देखिए ना, नाश करवाओगी, बता दिया ले। इब नहीं डरती मैं मूल भी। ले भाई। मैं न्यू कहूँ, ऐसी बात नहीं होगी। ले। मारेगी हम नहीं। ये तू? हाँ। अरे इसने और बदनाम करती है अंडा। तो मैंने कर लिए तो 5000 है। मैं न्यू कहूँ, देखिए कुछ बाप ने बुलाऊंगा तो ठीक रहेगा। बाप ने तो मैं बुलाऊंगी, बाबू न्यू मारन दी बात है मेरी गेल। देख क्यूकर किलकी मारो सो सत्यानाश सड़े। क्यों गाम ने तमाशा दिखाओ सो? न्यू मारण तै के कोई समस्या का हल निकलेगा? राम तै पूछ लियो। आग लगाओगी आग, मन्ने बेरा है एक दिन। मैं क्या कोन लेंदी, भरोसा कोनी अपने ब्याही ओड़ पे। भाई सारा दिन बहू काम करे सै, इसने कोई काम नहीं। आई पे भी काम मैं करूँ थी मैं उन्हें, ठीक सै। बेरा मन्ने जिसे तू काम करा है। चून पीसण दी कोन जा रही थी। अरे कड़े चल दी वा चक्की, बड़ी बड़ी दी वा तो। लाइट चली गई, मैं क्या करूँ मेरे? वे सारे लाइट जाना और देख के सुथरी तू है। अरे सोफा में जगह थी, मैं न्यू कहूँ था वा भीतर घेर दो, आड़ै किमे आंधी में उड़ेगी, किमे डांगर मूत मूत की इसने भर देंगे। धन कलाण लाग रहे हैं आगे। या तो किते आग कोनी लागदी। रै लागण लाग रही, 2500 रुपया में ट्राली आई थी। ओ, या तो किमे भी कोनी, वा घर नै आग लागण लाग रही। पैस्यां का बेरा नी किसने के बरत दिए, इब वो उसने पाड़न भाजै सै, वो उसने पाड़न भाजै सै, गप्पम गप्पा हो रहे सै। पैसे बरत दिए, पर बरत दिए होंगे 100-200, के बात होगी? आ, 100-200 की बात कोनी, फोन में तो क्यूकर के बताऊं, बैंक बुंक में ज्वाइंट खाता होगा छोरे का अर बहू का। हाँ। ये बेरा ना छोरे ने बरते सै, वो कह सै तन्ने बरत दिए, वो कह सै तन्ने बरत दिए। बेरा तो उननै है, दोनुआं नै। एक नै पक्का कर रख्या है, क्वेश्चन कर रख्या है। तो बात तो कोनी भरे, और किलकी मारै सै न्यू जणू तो कोई इसने गंडासियां तै काटै तलाकण नै। फिर बाजण दे, टोटा में साला नुआ जूत बाजे है, फिर तन्ने बीच में आण की कोई जरूरत नहीं है। मैं क्यां नै बीच में आऊं थी, वा ए मेरे पिलमै थी भाज भाज के, अक माँ बचा ले, माँ बचा ले। मेरी तो वा छाह नै देख के राजी कोनी, वा तो निरी ए पीटण की सै, जितने लागै उतने थोड़े सै। मेरी बात सुण, तू ना कहवै ये बात, तू क्यों भुंडी होवै है, तेरे मुंह तै ये बात कह मैं भुंडी नहीं होंदी। अर एक काम करे, कौन सा छोरे नै पकड़ की ये प्राण खुलवा दे भीतर सोफा में। हाँ, ये खोल दे हैं बुज्जे तो, तू देखता रहिए। के बात सै रे? के सै? डट जा बाबू, एक तो बात कर लेने दे। हाँ, बोल। एक बात बता दे माँ, वा मेरे ब्याही है के तेरे? तन्ने उसकी खुली छूट दे रखी है। अब किसे का जार किसे का, सुमित और का के लेण जाया करै वा? के बात भाई, सुमित की बहू अपणै आण लाग रही, अर बहुआं धोरै तो बहू जाया करै, तो उसनै रोकण चाल पड़्या। तेरा ठिकाणा सै, दो का बेरा ना, तीन का बेरा ना, चार का बेरा ना, हैं? या बुस्सी पर का मुंह करण की मेरे कन जरूरत कोनी सै। मैं जायज जाऊं, नाजायज कोनी आंदा, टकने भी डांदा, ठीक सै? तो अगली भी जायज जावै, नाजायज कोन जाती। और ठीक सै। एक बात और है, तेरा रात का टेम सै, 11-12 न्यू आके बड़ै है, और उस अनिल गेल्यां तू बिक जा ना, तो सारी रात बाहर रह तू। बाबू, बिना बात के इल्जाम लगाण की जरूरत नहीं है। मैं न्यू कहूं घर तै जो बीरबानी न्यू पां ठा ठा लिकड़ेगी ना, दूसरी जगह मीटिंग करेगी, या बैठक लेके बैठण की हो सै, या नाश करेगी, देख लियो। तेरी माँ बतावै है ना, अक सूट सिमण जाया करै, और वा बहू आड़ै आया करै, वा मीटिंग नहीं होंदी है, वो काम होवै है, और वा किमे न किमे सीखै है। हाँ, न्यू सीखै वा काम है। ठीक है। तू भी सीखै के काम है? और सुण। तू भी चल जाया कर फिर। मैं जाण लाग रहा रे। एक बात बता, न्यू डक के बिड़ांदा हंडी जा, क्यों काम क्यों ना कर लेता? काम के करूं? काम करण लाग रहा रे। के तू तेरे बाप का सिर फोड़ै सै? के? के का के मतलब है? मेरे तै फालतू बकवास नहीं करोगे, ठीक सै नहीं? ला, बकवास और लागी तन्नै दिखण। तेरे मैं मारूंगा मैं कम्मा के। मारे है ना, तो आज नहीं न्यू कोनी हटदा पांदा, काम सिर लाग्या पांदा। हाँ, और अपणा घर बसा ले, वा भोली ढोली सै, शरीफ सै, उसनै काम की कह दी, रोटियां पर तो 10 बार उठ लेवा, और अपने गिलास पाणी का कोन देवै, ऐसे सीढ़ी जावा। कम्मन ताते टूक पप पप की दे है। तेरा पेट भरण लाग रही है वा पो की, तन्नै जब बत्ते आवे है। ठीक है। ठीक है। तू किमे आज घणा ए नहीं बोलण लाग गया है। घणा की बात क्या है, मेरे तै बूझे बिना वा घर तै बाहर नहीं जागी। मार कानी अगली करे। तू मेरा बाप सै अक मैं तेरा बाप सूं? ना, यो है तेरा बाप सै, तू इसका बाप कोनी। मार कानी अंगली लाग रहा करणे। कोई बात कोनी है। देख लूंगा सारे मैं। तू जा देख लिए। जा तू देख लिए, के देखेगा। सुण, उसका तो बन्नो तेज आ रही सै। अर इसका यो खसम वो हो रहा सै। खराब माटी सै उस बहू की, और किसे कोनी, के बेरा कै दिन के जा। अर बेरा कोनी, नकम्मा के कर रहा था आज? नू नू बांगा बांगा चल रहा है। करण नै के कर रहा था? मूत मुंह कै लगा रहा था। मूत पिया भी तो सबे कोई शेर सै, ना बिग्गी मुस्सी सै। वो ना, मैं देखूंगा, चल घरां। सुणै है के? कड़ै मरगी? मैं बताऊंगा रांड नै आज। कौन कड़ै मरगी? कड़ै हो भी वा? वा तो सै कोनी घर नै, दौरे पर है वा तो। दौरे पर? और के? के मैं सुमित और कै देख के आया हूँ, सुन तो कोनी। एकला सुमित, सुमित थोड़ी सै देवर, हैं? देश में रह के घर सै, के बेरा है वा कपिल हर कै, के बेरा है मुकेश हर कै, कदे रह है नरेश हर कै, एक ठिकाणा हो तो बताऊं तन्नै, हैं? भाया तो ये दौरे ना खत्म होंदे, तेरी माँ तो किते जांदी कोनी, इसनै गढ़ दी है। बता, बड्डी बहू तो मैं भी होंगी इस घर की, कही तो तेरी माँ नै मेरे ते भी थी, पर मन्नै दिखै है, अपणा घर भला हो है, क्यों हांडै किसे किसे कै, हैं? नाट जा पट दे ही। मेरी तो हिम्मत ए कोनी, तेरा भाई तै ऊपर होकर न्यू किसे मर्द माणस तै मैं बतला भी लूं, या गाळां में गोबर नै चली जा, जब गाळ में खड़ी होकर बतला ली, पाणी नै चली जा, उड़ै जाकर ना, ओ देवर ठवाइए एक बै, हैं? वे हंसदे हंसदे आवेंगे इसके धोरै, और पट दे ही वा टोकणी इसके सर पर धरवा देंगे, फिर न्यू कहेंगे, "भाभी, एक घूंट प्या भी दे हमनै।" इस तरह की तो बात करै लंगाड़े की गेल्यां। हाँ री भाभी, तू भी कसूती धोखेबाज लिकड़ी। किम्मे बात हो, मैं जिदे गद्दन ही बता दूं तन्नै। तन्नै आज तक मेरे ती क्यों कोन्या बताई? आज जबान पाटी तेरी या, ये तो कती नाश हो लिया। बस देवर, मैं तो न्यू सोचूं थी, खामखां ही तेरा उजड़ जाएगा। मखा री ना तू समझा के ना देख ले, मन्नै बतेरी समझाई, पर वा समझ में आई कोन्या उसके। जब तो लिकड़ गया आज फिर मुंह ठा कै नै, जद हार कै नै तेरे ते बताणी पड़ी। अच्छा भाभी, मेरी बात सुन ले तो, मैं इस रांड तै कती दुखी हो लिया। मैं यो महकमा लेके जाऊंगा कोर्ट में, और तो मैं तो पीछा छुटवाऊंगा। न्यू बता, और कुछ बात हो ताकि मैं ओड़ै केस में दे सकूं, मजबूती मिले। हाँ, तो मैं रही जिंदा जागता गवाह, हैं? और सबूत बताऊं? हाँ, फोन देख ले इसका, 24 घंटे फोन चाले जा है, भतेरे लुंगाड़े के नंबर लिकड़ कै नै आवेंगे, कोर्ट आपे कढ़वा लेगा। तू एक कदम तो ठा, तेरी गैल खड़ी हूँ मैं। देख ली भाभी, फिर ना जाइए कदे मन्ने एकले छोड़ दे। मैं कोन्या फिरती यार, लुगाई इसी होया करें देवर, लुगाई तो मेरे बरगी हो है। तेरे भाई के आगे खड़ी मूतूं मैं, डर के मजाल अक मैं एक कदम उसतै पूछे बिना आगे न टेक दूं, हैं? जद लग वो नू निकल लेंदा ना, हाँ, अक भाई, इब यो काम करना है, इतनी हिम्मत नहीं होंदी मेरी। हाँ, या बात ठीक है भाभी तू। फिर बता, लुगाई तो इसी होनी चाहिए, मर्द के कहबे में चाले। अरे, ऐसा तो कोनी, मन्ने तो ने बाबू और उदन रिश्ता देख के ने उदन नाट गया था मैं इसती, मखा या ऊंची हाइट की है, या कदे भी खरी कोन्या उतरे। चरित्र खराब सै। अच्छा। हाँ, घणा खराब सै। कोई बात कोनी भाभी, मरना मंजूर है, लेकिन इस रांड ने मेरी गेल्या नहीं रखूंगा मैं। हाँ, देख्या कोई से ना कोई से हांड फिर के ना पूछ ले, कोई से तो पाई जागी। मुकेश के पूछिए, आजकल उस पर घणी ही गौर रखे है। और वो तो भाई क्या इसने कोन छोड़ा भाई, मैं जाऊं। ससुरी, महाराज तो जो आया था ना, देखिए थे। नहा ली, सारी आ गई। माँ, आशीर्वाद दे मन्ने। ले बेटी। आज मेरा जन्मदिन है। मेरा आशीर्वाद तो तेरे गेल ही रहेगा, जीवेगी तने। अच्छा, आज तेरा जन्मदिन सै? हाँ। अच्छा है बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं, तेरा केक कटवा द्यां? ना माँ, क्यों खर्चा करे? केक ना मैं के टाबर हूँ? क्यों बेटी, खर्चा ने बता या और लाई आग लागण लाग रही। एक केक आ जाएगा तो के उसमें टोटा आ जाएगा? बाकी थारी मर्जी, सोचूं तो मैं भी न्यू ए थी, फिर शर्मांदी ने कोनी कह्या। कोई बात कोनी, करांगे टिंगर तै बात, अर ल्या देगा केक तो काट लिए। अच्छा। ठीक है। राजी राजी, वो कर, चाय और बना दे तेरे ससुरा की, मैं घेर में जाऊंगी, दे जूंगी जांदी, जिंदा और दाणे गेर के आऊंगी। माँ, एक बात और, काल तेरा बेटा दारू पी के आ रहा था, और मैं न्यू सोच्या भी तमने बता दूं, खामखां आगो आगे बात बढ़े नहीं। बेरा तो मन्ने भी था, फिर मन्ने न्यू कोनी बेरा था अक यो दिन में भी पीवे सै, अक यो रात में पीवे सै। और किसे के रोळा करके आ रहा था, पट पट बोलण आ रहा था माँ। न्यू देख, आज यो थोड़ी पीवे दारू, तड़कै ज्यादा पिए करेगा, आदत पड़ जाएगी इसने। हाँ बेटी, या तो तू सही कहण लाग रही सै। यो ना मरे, हमने मारेगा यो। पर न्यू कहा करे, जो नशे की लत में चाल पड़्या करे ना, वो थोड़े दिन जिया करे। माँ, इसी बात ना बोले। क्यों, मर जाएगा वो? हैं? और के करूं? दुनिया के देखण लाग रही हूँ, राम दिक्कत सै। फिर इब्बे तो कुछ कोनी बिगड़ा, समझा नी उसने। खाण की चीज तो घणी ए बणा रखी है भगवान ने, वा खा ले, यो मित्ते पीणा जरूरी सै के? तो? तो का के? करूंगी तेरे बाबू तै बात, और जा जगह ना, ओड़ै तेरे बाबू धोरै, तो इसने भी खेंचूंगी। ठीक है, ज्यादा ना धमकाइयो, राम राम तै बता। देख ले, कहण भी कोनी दे, मेरे में भी इतनी टूट रही सै। ठीक सै माँ, रोटी बनाऊं? ठीक सै, बना ले, और मैं घेर में जाऊं सूं। के करे, दुखी है सही आदमी, कितना समझाओ, समझाओ। इसे इसे चार पत्थर और मिल जां ना, तो खेत में कोठड़ा सही बन जा। कोठड़े काठड़े इनका मार गोली। क्या था? मैं तेरा बाबू बनवा के जागा, उनने बकवास लग रही करने। कोठड़ा ना बणै इब, इब तो जन्मदिन मनेंगे इस घर में। किसका? प्रदीप आली बहू का। और देखिए तू, मेरा तो इस घर में कोई मरण दिन भी ना मनावे। तेरे मतलब सुहाण कोनी किसे की, किसे का किमे आ ज्या, किसे का किमे मन ज्या, है। सुहाण तो इस बात की कोनी, इस घर में दुबात होण लाग रही है। दो बहू और दोनों दुबात कर रही तेरी माँ। तो तू तो के चाहवे है, के चाहवे है, मन्ने बता। मेरा कदे जन्मदिन ना मन्या तो उसका क्यूकर मन जाएगा? शर्म आवे सै कन देनी थोड़ी बहुत। क्यों? अरे बुड्ढी तू 40 साल की होण आएगी, इब तेरे जन्मदिन मनने रह गए। हाँ चल ठीक सै, होगी बूढ़ी मैं, और 40 साल की हो भी जाऊंगी, पर इब एक बात बता, 40 साल की होगी जब कौन से केक कटवा दिए तुमने? 7 साल तो मन्ने इस घर में आई ने भी हो गए। का हुआ रे, बिना कहे किमे कोनी होवे। क्या तै माणस की फीलिंगां ने कोई समझ ना सकता? यो ही काम रह गया, मैं काम धंधा छोड़ के तेरी फीलिंगां ने समझी जाऊंगा उरे। तो कोई बात कोनी, अगले महीने की 28 तारीख का मेरा भी जन्मदिन है। जो ओड़ केक या काटेगी ना, इसका डबल केक होना चाहिए। जो वो खड्डा खोद रखा है ना, पहला वो आट दे, फिर मना दूंगा तेरा जन्मदिन। मन्ने खड्डे खोदे हैं, मैं क्यों आटूं? और कौन आटेगा तो? क्यों, इसने खड्डे ओटे हैं जब इसका केक कटण लग रहा है। अगली से काम में कौन कर दी, सारा घर का काम दबड़ दबड़ करा है। मन्ने कौन माणस मार दिया, किन लेकर भाजगी मैं? लग रहा है टन टन बात करने। मुकर यो रापड़िया, बाज। मतलब केक कटवा कोन तू मेरा, हैं? ना। फिर पूछूं, केक कटवा कोन तू मेरा? ये तेरे टाकने तो काटने तो वा बता, ईब काट दूंगा। कोई बात कोनी, तो केक ना तो मैं भी ना कटण दूं। मैं न्यू कहूँ हूँ, लुगाई तन्ने तेरा दिमाग तक में उलट पुलट करी है, अर मन्ने बेरा लग गया, तो न्यू सोच लिए, एड्डी तै लेगी अर चोटी लग छांग दूंगा मैं। अच्छा बनना सीख ले, किसे काम में बांजी ना मारे। मैं न्यू कहूँ, अपना में गुलामी कोनी हो किसे की। डिठोरे तो रहे हाँ, डिठोरे तो रवांगे। आई बात समझ में? एक है ना। यो डिठोरा है ना, गूंटां गेला न्यू पड़ेगा झड़ झड़ की, समझ में कोनी आओगी। इस छोरे ने भी इन साधनां की कोई संभाल नहीं। या फैन बेल्ट उतर रही थी, या चढ़ तो गई। और सारे साधन लोन पे ले लिए। के करण लाग रहे सो? के करूँ, या फैन बेल्ट उतर रही थी, या चढ़ाई है, या दे दे के पड़ोसियां ती सारी तुड़वाई थी। मैं न्यू कहूँ थी, छोटनी बहू का जन्मदिन सै, अर केक ले आइए। हाँ, भगवान, ये चोचले तो चाले पड़े बे, जन्मदिन मनाण आले। और मैं बस स्टैंड कानी जाऊंगा, मैं ले आऊंगा आंदा आंदा। यो टिंगर तो काम का सै कोनी। क्यों, काम का हुंदा ना, तो आप ल्या दे। अर या बालक सै, जब ना ल्या के देवांगे ना, तो इसका मुंह गुस्सी सा रहेगा। अर केक ल्या देंगे तो बड़ी खिलो खिलो रहेगी। ठीक है स्याणी या बात तो, वो तो सै जिसा निकम्मा आपां ने बेरा ए है। अर या बेचारी भोली भाली, देख, सारा दिन काम का लागी रहे है। के गीत गाणा हो था, जिसा सै वो तो वाही बात सै। सही बात है। जाम गया भुगतना पड़या करे। आजे अर जाम जे, वो बुढ़ले कदे तक कंधे आवा भुगतना पड़े है। अर इस बेचारी ने, बहू ने किम्मे काम की कह दे ना तो कहे कोनी बेचारी, चाहे किम्मे भी कर दियो, ए चंपा चाह बनाइए बेटी, ल्याऊं हूँ बाबू, ए बेटी पानी लाइए, ल्याऊं हूँ बाबू। जणा तो बेटी ले आवै सै, इस तरह बेटी उठ उठ के काम करया करे। मेरी तो है ना, सच बताऊं, धर्म की बेटी ये है। फिर बेटी तो सै, या के शक की बात सै। अर एक बात और सै, और श्याम ने न्यू कही थी, माँ दारू पी के आ रहा था, टेम तै संभाल लियो, इसकी बैठक टोह ले, कित बैठा सै यो, ना खू जाएगा तीन ज्यान तै। रै उसने बहू ने रात ने क्यों नहीं बता, ना मेरे साले ने घर तै काढ दूं मैं। रात ने के बतावै थी, फिर दिन को बताई नहीं उसने, ना तो बता दे रे। ठीक सै, उसकी बैठकां ने तो मैं देखूं हूँ, और उस मैं सागे चाट मला के आ रहा हूँ, देख ले एक बार बैठ की, जै दे दे रो ठीक सै, नहीं टिक्का मारूंगा। वो बाल्टी ओड़े है के फिर? ओड़े धरी है। जाओ। देखूं था मैं, मेरे ती तो कोन दिए डोके। माँ, चंपा। कोई कोन भाभी, आड़े के काम था तन्ने? ओहो, सिर में इतना फ्यास क्यूकर हो रहा है? तेल तेल घलवा लिया कर उस पे। किसा तेल घालै थी भाभी, वा नहाण खातर तत्ता पानी की बाल्टी तो भरे ही कोनी। या बात तो सही कहण लाग रहा तू। नई अपडेट का बेरा लग गया क्या तन्ने? हैं? कौन सा गेट का? अपडेट मतलब खबर। खबर? हाँ। बता। आज तेरी बन्नो का जन्मदिन है, बेरा नी किस तै फोन पै बात कर रही थी, न्यू कहवै थी अक केक कोड़ बजे दे के ना जागा, केक काटूंगी, जन्मदिन सै मेरा। हैं, इस तरह की बात करण लाग रही थी। तन्ने नहीं बेरा के? ना। ले, जन्मदिन आज उसका, वो पूरी पार्टी मनाने की तैयारी कर रही है। रै धोखेबाज लुगाई। भैया रांड ने तो घर घाल दिया भाई। मन्ने तो न्यू सोची ले तेरे ती बताई होगी, रात रूत ने विश कर दिया होगा तन्ने। कहाँ का विश कर दिया? मन्ने तो बेरा कोन लागण देंदी। तन्ने क्यों बेरा लागण देगी? देश बिना की यार बना रही, किसे पे केक मंगवाओगी, किसे पे रसगुल्ले मंगवाओगी, किसे पे ड्रेस मंगवाओगी, किसे पे हार मंगवाओगी, हैं? चार पांच दिन न्यारी न्यारी, जन्मदिन की बता दी तो न्यारे न्यारे गिफ्ट आओगे महारानी के। तू फिर भी रह गया भोला डोला, हैं? तू के दे सकै, घणा तै घणा एक तिगनी पड़वा देगा सूट की 200-400 आला, हैं? या चाल महंगी ख्वाबां में, इसके सपने बड़े बड़े हैं, तेरे पे पूरे होए कोनी। कोई बात कोनी भाभी, सपने तो इसके मैं ही पूरे करूंगा। ले तेरी घर आली है, कर सपने पूरे, तू तो उस खातर इतना सोचण लाग रहा है। बाकी तेरे घर आले की गलती सै, जन्मदिन था तो बताना तो कम तै कम चाहिए था। कोई बात कोनी भाभी, ना बताण दे उसने, मैं तो अपना फर्ज पुगाऊंगा, मैं पाछे क्यों हटूं? ना सही बात सै। अर एक बात और कहूँ, बता, जब तेरे तै वा कहवै अक मन्ने अपना जन्मदिन मनाना सै, तू मेरे ती केक ल्याइए, तू मेरे ती फलानी चीज ल्याइए, तू के नाटै था क्या इन्हें? हैं? ना, नाटूं तो कोनी रहा भाभी। इसा आलिया छलिया देवर थोड़ी है मेरा, अन सारी फर्ज पुगावे, सारे कहबे पुगावे उसके। लुगाई काम की कोन्या, कत्ती ए काम की कोनी, कत्ती घणी खराब लुगाई आगी। जिसा तू था ना, तेरे मेल जोल की कोन्या आई। पर के करां इब देवर? किमे नी भाभी, न्यू कहा करै हैं, जीवन साथी होया करै है, जो एक दूसरे की भावना ने समझे और समय ने विचारे। पर तू तो समझे इन भावना ने, जीवन साथी तो तू भी उसका सै, एक आधी बार तो भावना उसने भी समझ लेनी चाहिए। या बात कहूँ मैं, न्यू नी कहंदी। इब ले सात फेरे लेके आई है, रहवै तो इस्से घर में गी, कहवावै तो तेरी ए बहू गी, बाकी ठीक चाल है ना, जब भी न्यू कहवै, देख रे, इसा बढ़िया काम करै, इसी बढ़िया चाल है, या प्रदीप की बहू है। अर आलिया छलिया काम करेगी ना, जब भी तेरा ही नाम आवैगा, या रांड प्रदीप की सै, देख क्यूकर चालै है, किसे की मोटरसाइकिल पे बैठ दी, किसे तै बात कर दी, हैं? तो नाम तो तेरा ही खराब हो देवर, मैं तो ज्यादा थोड़ी सोच कर रही थी, ना तो ले मन्नै के जरूरत सै बोलण की, थारा आपसी मैटर आप पे देखियो। ठीक सै भाभी। हाँ, ठीक सै। काटिए मेरी भाभी केक। आए, इतना तगाजा कर रही केक काटण का, तेरे धणी नै तो आ जाण दे, अक उसके बिना ही काटेगी केक नै? बेबे, उसे की बाट देखण लाग रही हूँ, कद सी आवैगा बेरा नी। मैं तो उन्हें खानाबदोश नै सारे टोह आया, कोनी पाया कित्ते भी। ए भगवान, देख ले, काम की टेम पै तो वो घर नै पावै कोनी, गली में भी दिखाई ना देवै जिब तो। बाबू, जब वो नहीं पाया नी, तो मैं केक कोनी काटूं इतने। क्यों चोचले करण लाग रही है? देखिए ना, इसी काटे ना केक, इसी थी तो ना बतावै अगले नै, मेरा जन्मदिन सै, नू नू केक काटणा है, घर ना रहिए तू। असल में तन्नै यो केक मंगवाणा है, उस पर चाहिए था। मंगवा तो ले बेटी, किसे बरण का सै वो, आती किमे बार त्योहार ना बहू ती ल्याके दिया है, अर मैं ल्याया हूँ बेटी, अर काट केक। ना बाबू, उसके बिना मैं कोनी काटदी केक, बुरा मानो चाहे भला मानो। ए बेटी, जिदियां का कोई दन कोनी, इतने यो पिघल जाएगा, काट ले क्यों नहीं इसने? ना माँ। ले, यो आ गया चांद का टुकड़ा। ओहो, जन्मदिन, जन्मदिन मनाया जा रहा है। ओ सत्यानाशी, गेला ला के केक कटवा दे, तेरी ये बाट देखै थी। केक के कुआड़े का काटणा था, म्हारी बाट कुण देखै था भाई? अरे ओ, इस बहू नै कई बार बहुत होगी या बाट देखदी नै, बड़सराड़ा खड़्या होगी, केक कटवा दे, अर नहीं डोग्या का जान तै मार दूंगा, क्यों मेरा काला मुंह करवाओ बुढ़ापे में। अभी ले बाबूजी, अभी काटेंगे न्यू, काटेंगे न्यू। अरे काट दे, क्यूकर काटणा सै ज्यूकर। तो किमे करै जो कर ले। ले बेटा, ये पकड़ ले। मेरे को भी पहुंचने दो इसके पास। लो, वो कट गया। कैसे कटे? ऐसे कटे, ऐसे। ऐसा जन्मदिन कभी किसी ने नहीं मनाया होगा जो मेरी घरवाली का बना है। हैप्पी बर्थडे मेरी जान। मार, मार। कदे भी पूरा काम कोनी करै रे। ये दारू ए पाई के तन्नै? आज तो नू देख लेंदा, बहू का जन्मदिन है, आज तो सुथरी ढाल केक कटा दे रे। तो सारी गलती इसकी कड़ै है बाबू? इससे की, हाँ। मार, मार। अरे, बराबर का हो रहा है। ना, इसनै इतनी सोधी बतेरी आ जाए, मूत पी के घर ना जाणा हो सै इसनै, और किसे के बारे में देख ले, देख ले, तो इसनै बड़ी भी सोधी हो तो। काली गऊ बाबू। काली गऊ क्या बना है? पड़े रहण दे इसनै, गंदी नाली का कीड़ा। एक बात बता दे, इसका जन्मदिन और ये किसी और पै केक मंगवावै, मेरे ती कोनी बताई, दूसरा गैर मर्द केक लेके आवै, मैं केक कटवाऊं। सत्यानाशी, तेरा बाप सै वो गैर माणस है। अरे 200 रुपया का मुश्किल तै पड़े थे और उन्ने का यो केक ल्याके, अक भाई पहली बार म्हारे घर में बहू का जन्मदिन आया, ले जन्मदिन मना दिया। अरे सत्यानाशी, तू तेरा बाप नै गोली काढण लाग रह्या सै। और सुण ले, तन्नै बेदखल करूंगा और इस बहू नै अपणी धर्म की बेटी बणा के राख लूंगा। और जै इस कानी तू नजर भी ठा के देख गया ना, तेरे दीदां नै फोड़ दूंगा और जान तै मार दूंगा। पड़ा रहण दे बेटी इसनै। बाबू, मैं तेरे पां पकड़ूं। अरे म्हारे पायां नै और क्यों गंदे लाग रह्या करणे? बाबू, मेरी बात तो सुण ले, मेरी कोई गलती नहीं, घेटी तार दी मेरी, जै मेरा खोट पा दे तो। या बात रीना भाभी नै बताई थी, हाँ? कि कोई गैर मर्द वो लेके आवैगा केक और वो कटवावैगा, तू तो मरया मान राख्या। ए लपना दूती, तै तो सरो दिन के जळण लाग रही इस पै। जिस दिन तै या इस घर में ब्याही आई थी, उसे दिन आंख चसण लागी थी तेरी। हाँ, तो होगी माँ गलती, और जळण जा तो होया करती, इसनै घणा लाड प्यार तै राख्या करते, मेरी कोई कदर ए ना करया करता, इसकै आए पाछै इस घर में। तेरी उसकी उसकै आगै, उसकी उसकै आगै जिद मन तै उतरी थी तै, जैसे की तेरी अरंदी। और तो बात सुण ले बेटी, उसनै आण दे छोरे नै, वो जोहड़ पै प्लाट है ना, उसमें गुदड़े पकाऊंगा थारे। बाबू, गलती होगी, माफ कर दे, थारी काली गऊ मैं। गलती कोनी है बेटी, तन्नै तो थोड़ी बार लागी होंदी, यो घर पाड़ दिया था, और इसे बात का मारया यो दारू पीण लग गया है। बेबे, मन्नै तेरा के बुरा कर राख्या था? हैं? बुरा वाली बात कोनी थी, मेरे नू जळन होण लागी थी। अब छोटी बहू के आए पाछै ना बड्डी की कदर घट गई, बस या बात थी। माँ, जितनी भी उल्टी सीधी बात सारी या मेरे ती सिखांदी, अर नू बात सै या फोनां पै गैर बात करै, फिर तो भाभी सारी बात उठ पाऊंगी। अरे सारी ए झूठ सै इसकी तो। ले, पागल होके बोल दे। कोई सच्चाई कोनी थी। बस मैं न्यू चाहूँ थी, क्यूकरे ना क्यूकरे या इस घर तै चली जावे। ले। फिर मेरा ए दबदबा रहोगा, मेरी हुकूमत रहोगी और सब किमे मेरा ही हो जाएगा। बेटी, दबदबा तो तेरा ही रहना था, बड्डी तू थी अर या तेरे छोटी थी, या तेरे कहे में चालै रै, जो तू इसने सुथरी ढाल आपके गेल्यां लेके चालै रै तो। होगी बाबू गलती, माफ कर दो। गलती तेरी भी है, तन्ने अपणी लुगाई पै भरोसा करणा था, ना कि उसने छोड़ के तन्ने इस पै भरोसा करया। बाबू ठीक है, तो गलती मेरी है, मानूं बाबू, मन्ने माफ कर दे। अर भागवान तेरे भी पाँव पकड़ ल्यूं। बस ओ इसका तो मन्ने माफ कर दे, हट के दुख तकलीफ नहीं आओगी अपने जीवन में। ठीक है, आपके समझ में आ गई, इतना ही बहुत है। इब के ना कड़ै जागा इबे? यो तळै पड़ेड़ा केक नै ल्याओगा और के करण जागा यो? यो कटवाओगा इबे, ल्या दे ना चक्कू। कड़ै धरया हो चक्कू? खराब कोनी होया बेटी। दिए दो चक्कू। इसमें अपनी जिंदगी का मिलन है। हाँ। आज आपां सारी गलत नीतियां छोड़ के एक अच्छा रास्ते पे चलांगे, विश्वास के रास्ते पे। Happy birthday to you. ले बेटी।